मार खिशेम चिल्लर वेते तू लेगो काई, लेगो? काई? हमारे संदीप उल्हास चव्हाण समती एक 51 रुपयारो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। आणि कार्यक्रमेर सुरुवात। वा। रामराव बापू को, हाव बा म लेगो। हा। पण परशुराम बापू पूछो, काई कीदो, काई? कीदो। सचार सचार रंबे कलागो ओर माई म हारगो, आवडी वात केतेच। वा। परशुराम बापू वटा एक चापट। चापट। रामराव बापूर गालेप मार। मारो। रामराव बापूर गालेप मारते वोतेती रोतो निकळो। शाबास। अबे सचार कोई पुणे जावते, कोई मुंबई जावते, कोई हैदराबाद जावते। हा, वरती एकले जावते। वरती एकले जावते। परती एक लक्झरीन दी टेम्पो पाळलेन आते। पण रामराव बापून एक चापट मारते। वा। रामराव बापू कती कोनी गो। वा। तरे गेलो रामरायान। वा। चलो जारोच याडीर मंदिरे मा। वा, वा। जाताणी बेटो देवी कनो। जाताणी बेटो देवी कनो। जाताणी बेसगो देवी कन। वा। अन देवी कन रोय लागो अन मातो कुटे लागो रावळे मा। वा भाई वो। साम याडी मारी वातेरो। साम याडी मारी वातेरो। साम याडी मारी वातेन। वा। सेवा भायान पायची कलागो 11 वर्षेर उमरे मा। वा भाई वो। पण तो नाळो लागच आता। हा। मी तो जीव दे दूचू तारे रावळे मा। वा, वा। काई मातो कुट रे भगवानो। काई मातो कुट रे भगवानो। हा। भगवान प्रसन्न वच। वा। रामराव बापू नसीब कुटे लागो, नसीब कुटे लागो याडी। वा। म चिल्लर पिसा लेगो तो बाप मन एक चापट मारो छ। शाबास। उ चापट कलागो मन कोनी लागी, उ तोन लागी छ। वा, वा, वा। आणि एक चापटेती। हा। तू सेवा भायान कलागो 11 वर्षेर उमरेर माई भक्ती दिनी छी। वा। तू आत तोन आणो लागिय। हा। नी तो मंदिरेम कलागो जीव दे दूचू, मन नसीब कुटे लागो। नसीब कुटतू, कुटतू, कुटतू। शाबास। रामराव बापूर मातो। वा। ओ जागे पर फुटेन आरो छ। हा। आणि याडी जगदंबा जकोण बास रेती आवाज काढती। वा। रावळेर माई तयार वेगी छ, रामराव बापून केरी छ, बेटा रामू। हा। काई वेगो, अतरा क्रोध कररो छी तू? वा, वा, वा। अतरा क्रोध करेन काई वेगो बेटा तोन? हा, वा। कोनी आ कलागो आजेती। हा। तू मार छी, म तार छू। शाबास। असो विचार म धोरण बेसताणी म मंदिरेम बेटो छू। वा। आबेर काई भक्ती छ काई? हा। आबेर भक्ती नाळी छ। नाळी, नाळी मारा। केनी कंकाळी आरी। वा। केनी साती देवी आरी। हा। केनी काई जेर जेर काई किया। हावनी, हावनी, हावनी। पण रामराव बापू याडी कंती एकच वचन लिदो। एकच, एकच। सेवा भाया याडी कंती एकच वचन लिदो। एकच। म खेलू नी। वा, वा। म धुजू नी। धुजू नी। म असो धमाशा करू नी। शाबास। पण मार शब्देर माईती, मुंडेर माईती वाक्या निकळगो। हा। उ फेल न जायचा। वा, वा, वा। मांगेर, प्रसन्न भगवान सेन वच। वच, वच। वेळ भगवान सेन दच। दच रे भिया। फक्त मांगेर कळी चाय। कळी चाय। मांगेर कळी चाय। हा। मांगेर जेन कळगो नी, हा। ओन मळगो। ओन जमगो। जगदंबा प्रसन्न वेगी एक माटीन। शाबास। आणि जगदंबा केलाग, बेटा। आओ। मांग कला, काई मांगेर छ तोन मांगल। मांगल, मांगल। तोन मांगल, काई मांगेर छ मांगल, तोन देर छ कलागो मन। वा। ई केलागो या। या। तू देर मन प्रसन्न वेगी छी कलागो, तोन म मांग, मांग करन केरी छी। हावा। पण म काई मांगू कला तार कंती? हावनी, हावनी। हो? वा। म काई मांगू कला तार कंती? वा। मांगेर म ढेर मांगू छु। शाबास। पण मांगेर कळरो कोनी कला, म मार टांडरीन पूछन आऊ छु कला, देख। हा। चलो गो बाई मनक्या करन बाईन केलागो, ए। ए। मन याडी जगदंबा प्रसन्न हुई छ कलागो, काई मांगणी मांग केरी छ कला। केरी छ, केरी छ कला। ई केलाग। हा। काई मत मांगे कला। हावनी, हावनी। म नाकेती नकटी छु कला। वा। कती वाया नातराम गी, भुरिया घालू कतो भुरिया ई खलेनी कला, नकटी बाई आवगी, नकटी बाई आवगी, नकटी बाई आवगी, कच कला मन। हा, केऊ करच कला। तार जगदंबा नाक जर देती विय, तो नाक मळच काई, नाकच दे द क कला मन। वा, वा, वा। ठीक छ कला, म केन देखूच कला, दिये तो ठीक। हा। ई देवी कन दिगी, देवीन के लागो या। या। तता मन मार बाई मन क्या के लागो, नाक मांगरी छ, नाक नकटी छ के लागो, नाक दे द। शाबास। ई के लागो तथास्तु किदी याडी। हा। अब तथास्तु किदी तो काई नानकीस नाक वेवाळ छ काई रे? हे। बाई घरे बेटी वेरी, नाक जकोण दरवाजे पडी वेरी। वाह। ई धाटो आय बडे उल्हासेती, मार टांडरी नाक देखू केन। हावनी, हावनी। नाक देखू केन बडे उल्हासेती आय, पण धाटो आताणी देखो तो। वाह। ई के लागो शिला। नाम मतलब? काई है? आतेर शिलाबाई उठन झडपी येतो ना। छे याद। हा। शिला। उदे बेटी। कसेर काई शिला कररोची के लागो? इदे एवढी तयारी। थांब रे तू। नाक मग घरे बेटी के लागो, नाक माई बार पडी वेरी छ। वा, वा। असो मांगेरच काई, तार देवी काई हानू दिनी काई कला तो। हा, वा। कोनी है? हा। मन मांगो तू, म की जु मन मांगो चु के लागो। शाबास। जो क लागो नाक नानकी कर क लागो, जो। वा। ई धाट। हा। ई धाटो चलो गो। धाटोच रही। धाटो जातानी के लागो या, नी याडी। हा। पण कळच क लागो। हा, बरी। तू मन प्रसन्न हुई तो हुई। वा। नाक काई आवडी बली दच काई के लागो। वा। ओ नानकी कर के लागो। हा। अब आंगड्या तरी नानकी चेपटी चापटी। हा। असो गलदियो ना। कतेरी जर काढी कोनी। हा। ई के लागो नी ये। कना वजना, कना वजना, काई मांगरो याडी के लागो। हा। जना के लागो मोठ कर लीदो, आप के लागो वेती यो कतीज काई छे। शाबास। फक्त दीस मुंड्यान दीस नाकेर वेद दकारेस के लागो। वा। हा? हावनी। आंगड्या दी चेपटी चापटी र के लागो। वा। काई छे के लागो, हावनी। काई करोच के लागो। जो, वन जो। के दे, वन के दे के लागो। वा। जसो वती वस करना। करना। जगदंबा के लागा, अब एकच वर छ कला, मांगल। मांग। पण घेतला न मांग तू आय कोनी। हा, हा। मार टांडरी नाक वेती वस करना कला, तू तारो सत्याना। वा। गमा नाको। ऊज याडी जगदंबा एकेन प्रसन्न हुई। अन ओन की मांग। वा। ओन बेटा कोनी र, ओन बेटा कोनी र, ओन ओर याडी जको आंखीती आंधळी र। वा। तू काई मांगो मालम? देख, एक एक मनक्यान मांगेर कळच। कळच, कळच। पण एक एक मासरी घेतला न मांगेरी कळी। कळेनी, कळेनी। काई मांगो? वा। ओन तो बाल बच्चा छेज नी छोरान। हा। याडी आंखीती आंधळी र, काई को? हा वा। या। या। मार याडी। वा। मारे बेटान। हा वा। सोनेर पाळणेम। वा। देखती हलाणो कला, काई को? वा। मार याडी, मार बेटान, सोनेर पाळणेम देखती हलाणो, देखती? हलाणो। एवढी सोनोई मळगो। वा। एवढी बेटाई मळगो। हा वा। आणि याडीन आंखी आवगी। पर माईक दे दे। आणि जको नाक धुंगतो हिंडरो। वा। असेच एक एक। अच्छा, अच्छा। कती कती भेना? हावनी, हावनी। पण हमार नवाती तांडो असो छ। करताणी बरेच महाराज तमा तांडे मान चलगेच, म केरोचू। अन वजी, वा। सवारेर कार्यक्रम नीलाबाईरो छ, परमेदनेरो कार्यक्रम हमारे मंगल महाराजेरो छ काई को। महागामी आळे। वा। तमार नवाती तांडेर कौतुक काढच लोक। काढच, काढच। का? का?